श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणनां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान् शृण्वन्नोतिभिः दसाधनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचिनीवते दीनामभित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वां रथमध्यामस्ति न आधप्रबोधिनीं श्रियं देवी पुहव्वये श्रीर्मा देवी जुषतां तां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजिष्ठामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसोऽसि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वा तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या भाख्या अलक्ष्मीः उभयतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह भ्रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धं ददातु मे शक्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नतमे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरे घुं सर्वभूतानां तामिवो पद्मये श्रियं मनसः काममाकोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नश्च महिष्येर्षेधां यजः वर्धमेन प्रजाभूता महि सम्भवगर्धमां श्रियं भासय मे कुले मातरं बद्धमालिनीम् आपश्रुतन्तु सिग्धानि चिक्लत्वसमे गृहे निच देवी मातरं श्रियं भासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां बद्धमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् यस्सुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्जवन्महम् श्रियः पञ्चदशर्च श्रीकामा सततं जपेत् पद्माने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं मा भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वधायी गौधायी धनदायी महाधने धनमे दुष्टतां देवि सर्वकामाक्ष देहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यम् हस्तक्ष्यादिकपुम्रतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं दधातु सोमिनः न क्रोधो न च माच्छर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सतः वर्षन्तु ते विभावरि दिवो अभ्रस्य विदुतः रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मदिवोजिः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षि विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्मामयी सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितली पद्मपत्राय दाक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्तोत्तरीय लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितैः स्न्यापिता हि मुकुम्भैः नित्यं सा पद्महस्था मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षेरसमुद्रराजधनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवनितां लोकैकदीपां गुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्र गंगाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्द प्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती
श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशो वासमभेदिमुद्रां करैवन्ते कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाद्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसजनिलये सरोजहस्ते धवलतरासुगन्धमाहाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमह्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवी नामाम्यञ्च्युतवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्चमारोग्यवावृद्धातु पवमानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायुः जातवेदसे सुनवामसो ममराथि हतो नितः दिवेदः सनः परिषतति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्ने तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसतरसे नमः अग्ने त्वं पारयानभ्यो अस्मान् स्वस्ति विरति दुर्गानि विश्वा पौश्च पृथिवी बहुलान उर्वी भवातोकायतनया यशय्योः विश्वाणिनो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावादुरितादिवर्षे अग्ने त्रिवन्मनसा गृणाणो ओष्माकं बोध्यविदातनूनां वृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्ततस्तात् स नः परिषदति दुर्गानि विश्वाशामद्देवो अधिदुरितात्यग्ने रत्नोशिखमीढ्योद्वरेषु धनाज्जहोधानव्यच्चसस्ये वाञ्छा आग्नेर्धनवं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायजस्व नोभिर्जुष्टमहि जोनिषिक्तं तवेन्द्र विष्णोरणसञ्चरेम आगस्य पृष्ठमविसम्बसानो वैष्णवीं लोकहिमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ओम नावदः महत्तारं धातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिगन्धानां वेदानां वेदिनाशनं दशदां कालदण्डं दं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्धिसतराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामवत्राय रामचन्द्राय विवसे रघुनाथाय नाथाय सीताय पदे नमः अकृतपृष्ठदप्सैव वाट्सदत्सो महाबलौ आकर्णपूर्णधन्वानो रक्षेधां रामलक्ष्मणो सन्नत्तगवधी कट्की सापवारितुनोर्ध्यः अच्छन्नमाकृतो नित्यं सापवारितुलक्ष्मणः अच्युतानन्दगोविन्दनमोद्धारणमेजयात् नस्सन्देशकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं पुनः सत्यावितरुत्थाविदमुच्यते वेदाशास्त्रं ब्रह्मणास्ति दीपं केशवाद्भरं शरीरे धर्यभूते व्याधिकृत्य जलहरे औषधं जाग्निदोऽयं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः यमेहं भुवनेष्वन्दं देहो नारायणो हरिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश पार्वती नंदन हे परमेश पार्वती नंदन हे परमेश रामकृष्ण हरि गोविंद विठ्ठल रामकृष्ण हरि गोविंद विठ्ठल सुब्रह्मण्यं सुब्रह्मण्यं जन्मकनाथ सुब्रह्मण्यं ब्रह्मण्यं सुब्रह्मण्यं जन्मकनाथ
సుబ్రహ్మణ్యం బ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం కాయేనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 కాయేనాథ సుబ్రహ్మణ్యం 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 కాయేనాథ సుబ్రహ్మణ్యం जय गुरुदेवा साई गणेशा प्रभु साई देवा जय गुरुदेवा प्रभु साई देवा जय गुरुदेवा प्रभु साई देवा प्रणमाम्यहम् शिव शिव शम्भो कैलासपते अतिपुरीश्वर पालय माम् देवादिदेवा प्रणमाम्यहम् आई देवादिदेवा प्रणमाम्यहम् जय गुरुदेवा प्रभु साई देवा आई देवादिदेवा प्रणमाम्यहम् शिव शम्भो कैलासपते अतिपुरीश्वर पालय माम् देवादिदेवा प्रणमाम्यहम् देवादिदेवा प्रणमाम्यहम् प्रभु साई देवा देवादिदेवा प्रणमाम्यहम् त्रिपुर सुन्दरी मां भजया सागरी मां त्रिपुर सुन्दरी मां भजया सागरी
శ్రీరామచంద్ర జయ జయ రామ కళ్యాణ రామ కోదండ రామ శరణాగత పరిపాలక శ్రీ శరణ రామ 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 హరే రామ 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 హరి రామ అమర విజయ రామ సాకేత రామ అమర విజయ రామ సాకేత రామ రామ శ్రీరామచంద్ర జయ జయ రామ जगदीश्वरी दया करो माँ जगदीश्वरी दया करो माँ जगदीश्वरी दया करो माँ शंकरी कृपा करो माँ रक्षा करो माँ रक्षा करो माँ भला करो माँ भला करो माँ भला करो माँ भला करो माँ शंकरी कृपा करो माँ शंकरी कृपा करो माँ कृपा करो दया करो माँ शंकरी कृपा करो जय जय जननी साई जननी अम्बे भवानी माँ जय जय जननी साई जननी अम्बे भवानी
तप्ति निवासिनी माँ साई जननी तप्ति निवासिनी माँ जय माँ साई जय जय जननी साई जननी अम्बे भवानी माँ भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ रक्षा करो साई भवानी अम्बे भवानी तेरी ज्योति जलाओ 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 जलाओ तेरी आरती उतारो ज्योति जलाओ तेरी आरती उतारो अम्बे भवानी जय जय भवानी भवानी जय जय भवानी अम्बे भवानी जगदम्बे अम्बे भवानी जगदम्बे भवानी रक्षा करो साई भवानी रक्षा करो साई भवानी अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ रक्षा करो साई भवानी अम्बे भवानी तेरी ज्योति जलाओ अम्बे भवानी तेरी ज्योति जलाओ ज्योति जलाओ तेरी आरती उतारो ज्योति जलाओ तेरी आरती उतारो अम्बे भवानी जय जय अम्बे भवानी अम्बे भवानी जगदम्बे अम्बे भवानी जगदम्बे भवानी रक्षा करो साई भवानी रक्षा करो साई भवानी अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ शांति समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।